क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। तोरा सूट सलवार किन के हम दिलियोगे, तोरा सूट सलवार किन के हम दिलियोगे, हेगे हम दिलियोगे कि हमरा छोड़ के भातारा ही जाइमी, तोरा पिलुआ परतोगे कि हमरा छोड़ के भातारा ही जाइमी, तोरा पिलुआ परतोगे। तोरा सूट सलवार किन के हम दिलियोगे, तोरा सूट सलवार किन के हम दिलियोगे, हेगे हम दिलियोगे कि हमरा छोड़ के भातारा ही जाइमी, तोरा पिलुआ परतोगे कि हमरा छोड़ के भातारा ही जाइमी, तोरा पिलुआ परतोगे। तोहरा लागल शादी तोरा दिलिया मगे, कितना रुपया गहना दे के मोहलिया मान गे, तोहरा लागल शादी तोरा दिलिया मगे, कितना रुपया गहना दे के मोहलिया मान गे, जान की तनो दे में गरिया गरिया ना परतोगे, हा ना परतोगे कि हमरा छोड़ के भातारा ही जाइमी, तोरा पिलुआ परतोगे कि हमरा छोड़ के भातारा ही जाइमी, तोरा पिलुआ परतोगे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। सुना गे छौरी मालिक दे लेटा, तोहर भातार मिलतौ हमरा से ना बेटर, सुना गे छौरी मालिक दे लेटर, तोहर भातार मिलतौ हमरा से ना बेटर, रटर विकासवा जैसन दुल्हा तोरा ना मिलतोगे, मारुति लाल जैसन दुल्हा तोरा ना मिलतोगे, हा ना मिलतोगे कि हमरा छोड़ के भातारा ही जाइमी, तोरा पिलुआ परतोगे कि हमरा छोड़ के भातारा ही जाइमी, तोरा पिलुआ परतोगे। जो गे छौरी हमरा ऐसा नहीं मिलतोगे।